हमी टा बोलेबै। हाँ तो ही बोला। ठीक छै, बोला दै छियौ। बोला। आत देलियो गे। ए भैया। हे गे मैयो गे, हे गे जाला सके। हे गे यही गे बुढ़िया आगे माँ। हे गे आई है। अपना गे दादी के। लोगे जोरी। दादी जी के। की? गोर लागत जो तोरी दादी के। या। बरकी माय के दादी। की? ओना नहीं सुने जो तो कहीं दादा के दादी। के हमर दादा के दादी? आवाज न जाय छौ। की? टावर छोड़े छौ। कियो की? ए गे। कह। हम देखैया। की भेलो से गे? आई अपना द्वार पर मरल बाबा एलो ये। कल को हे गे, कल को मूंग तोड़ल जाला। हे गे, कईटा बबलू बबलू नेता के मूंग तोड़े में फसल छे, आबै छियो। ए गे, हम देखैया। फसल छी गा एगे, मूंग तोड़े में फसल छी। हाँ, गे। जल्दी आ। बुढ़िया गे, आजो दिन चाला लई ने मरनिया अपनो दुआ रहने। सोना के महा अलियान के मुढ़िया में चला मई गईने। अजुदीना जाला लईने मरनिया अपनो दुआर है सोना के महा अलिया में गे बुढ़िया के जाला लगने अजुदीना जाला लईने मरनिया अपनो दुआर है बुढ़िया के जाला लगने अजुदीना जुमा लईने मरनिया अपनो दुआर ए! की बात दादी के के दादी दादी के हे गे तोर लखा नहीं होइ छौ आगे के हाँ के बोल ने कने गली के की कने जी के हाँ के के बोल ने की बात सारी के यादल को बड़का बहु लपका के एगे तू कथी ले हमरा बजेली बोल ने एगे बुढ़वा दोकान चलबै छ गे की बात रे हे पूछै छौ से बतबी ने बुढ़बे देलक हौ साड़ी के तोरा कोनो जरूरी छौ कते में लेलियै हैं एने या हाँ बोल ने एने या बोल ने गे आज की कहबो हाँ कहल बिना रहल न जाय छौ रहल बिना कहल न जाय छौ से की बात छै गे आई अपना द्वार पर मरल बाबा एलो ये आगे मरल रहे तऽ फेंक के ने देलही बोले रह गे बोले छै हाँ की कहलको गे कहलकै जो बड़की माय के बोला के लाब दे से कोन एहन जरूरी लग गेलै मरर जी के गे जे भी तब ने तोर के कुछो करबो करलियै हमे नहीं कलियो ये ठीक छै चलते बड़की के पूछी ते चल लगे एक महीने चल जेबी तऽ कथी से जेबही तोरा ना छौ पता ना एक तोरा माल ट्रेन से ले जेबो माल ट्रेन से हाँ ठीक छै चले बड़की माँ एक मुरलीगंज से मन के लिए यात्रीगण कृपया ध्यान दें 55 सवारी गाड़ी जो बनमनखी से चल के पकिलपार तक जाती है एक नंबर पे खड़ी है चल ना आगे ओहि गाड़ी पर हमही क्या तोरा की भेलो तू जानै छी ने हे बस सवारी गेलै आगे सवारी गाड़ी छूटि गेलै हाँ हमरा पौदान छूट जाइ छै कथी पौदान छूट जाइए तोरा कुछ पता बाप जिंदगी नहीं चल रही हो नहि हमरा नहि चढ़बो अच्छा हमरे पर चल हे गे पकिल पार कहिया से ट्रेन चले लागलै अत भागा ले गए एक मैयो के भागा ले गे, भागा ले। एक जय गे, ए, बस बस चल चल एने और बुलने बुले छै आब चल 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 एक बैठ ना गई बैठी ने हे गे बड़की माँ हाँ अत भागा ले गए एक मैया के भागा ले गे, भागा ले। ए बजे बजैया पानोगे, ए अगे माथा नहि छौ संग में। अगे किया ना करै छी गे? कि पुबरियो टोल में छोड़ि देलकै। हमरा तऽ लागै छै तोहर माथा दोकाने में रहि गेलै। हे गे दादी। हाँ। की भेलो, बकरी नहि गेली चरबै लए? अगे हे, दिमाग छौ संग में? अगे दादी के। हाँ। की कलको, गिरा देलको। की कहली? गिरा देलको। एकरा संग हम नहि जेबौ। तब अब केकरा संग जेबी? एकरा संग हम जेबे नहि करबौ। हमरा संग जेबी? हाँ, चल। ठीक छै, चल। और ये पुरस्कार कर चलेंगे आप हैं भगवान के दरबार में रोहन कुमार जी की तरफ से बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दानी की पुकार है, दानी की पुकार है, भारी अत्याचार है। आज मेरे दानी बाबा तेरा इंतजार है। चल चल ओकरा पर अत झूमिएंगे। एक के लिए एक जुमा के लिए या मानोगे ए दुआ आरिया। रे भाइयों में एक चुनरिए, एक के लिए आई। हे हे। हेलो। अगे हे, अगे एना रे मरल छी गे? अगे। दादी के। हाँ? की करी एकरा कान में? ककरो न कुछ करी। कहाँ छै मरल गे? हे गे, हे या छौ। आय गे माई, मरल छै गे? ए गे, नहीं लका है छौ तोरा है ने या मरर बाबा, हे या छौ, हे या। कते मोट के छै, निकललो ने जाइ छै ओहि दिन। मरल जी। हाँ। से कोना एहन जरूरी लागल जे बेटा हमरा बजेल हो? जरूरी लागले तभे नहीं लियो, नहीं तो आन दिन आबे रहियो। से कोन जरूरी लग गेल बाबू? हे गे बड़की माई। हाँ बेटा। आज तो तुर पर बड़की माई। हाँ। सब आबि के बैठल छौ। से की बात छै बाबू? अच्छा, ये बात कह बड़की माई, तोहर बेटा जे रहो ज्योति भक्तराज, हाँ बेटा। ओकरा कते दिन भेलो केली बन जेना? मरर जी। हाँ। एहि संसार के जते बात हेते बेटा, सब पूछो, लेकिन बेटा के बारे में नहीं पूछो मरर जी। हे बेला जे लिए एलियो वएह देखै छै, नहि पुछियो। हे हो मरर जी। हाँ। अगर बेटा के बात पूछे छो बाबू तो संसार में है छे हे परमपिता हे परमेश्वर, एहि संसार में हमरा लिए कुछ नहीं छे भगवान। हे हो बेटा के का राना महाराज अभी कुछ न बोलो, अभी बाकी छे। हे बेटा के का जाना जाना के बरकी माय। बारह बारह कही जाना के कारा बहु कर्म माता के पापी तू रणगा रमे होना। हमे ठीके कहै छियै। मरर जी, हमे जे कहै छौ ओ बात के ध्यान लगा के सुन। तू कतबो कहो बाबू, तू की कहे ला चाहे छो बेटा? तू ई ई पूछै छियो बेटा एलो केली बन से कि नहीं एलो? नहीं मरर जी, बेटा हमर जय बन गेले बेटा, जय गाम गेले ओई गाम से कोई खबर कोई चिट्ठी कोई पत्थर नहीं आवे वाला ये बाबू। किया नहीं लोग एगे? हाँ। किया नहीं आबै छौ बुझै छी? क्या बेटा? देखी वह आदमी के समाज संदेश नहीं आबैये जे दुनिया में नहीं रहे छै। मरर जी, ई बात नहीं बोली हो बेटा। हर इने बालबो तो कौन चीज बाजबो के? ई बात नहीं बोली हो। सुन। तोहर एहि संसार में तोहर बेटा नहीं छो माँ जी। हे ला सहिए कहै छौ, पहले जे कहै छौ सुनी। बेटा के गेला कते दिन भेलौ? मरर जी, हमरा तो ओतेक याद नहीं है बेटा। तहियो बाद न कते दिन भेलौ? लेकिन हमरा बेटा के हाँ। अभी 12 बरस पूरे में बेटा, अभी 10-5 रोज लेट छे बेटा। 12 बरस पूरे में 10-5 रोज लेटे छौ? हाँ बाबू। हे गे, हमरा आर के जे बजैली रहे जै दिन तोरा दरबार आयल रहियो ओहि दिन के बाद आइए नहीं लो हमर आर सब। हाँ मरर जी। तऽ हमरा आर के गेला कते दिन भेलै? मरर जी हो, तोरा गेला बेटा सही में ढेर दिना भए गेला, लेकिन बाबू हमरा बेटा के 12 बरस नहीं पुरले बाबू। है ना सुन। हाँ। हमे कहै छियौ हमरा आर के गेला कते दिन भेलै से कह। मरर जी, तोरा कहलिया ने कि 12 बरस पूरे में बेटा अभी 10-5 रोज हे लेट के- छै बाबू। हे एहन बातो न बोलिए। हे के बड़की माय। हाँ। जै दिन तोहर बेटा गेलो हमरा सबके बजली, हमरा सब जे गेलिए तऽ आइए एलिए। हमरा आर के गेला अयला 12 बरस भए गेलो। कते दिन भेलो? बेटा तू जो घुमा के कहै छो 12 बरस। हे के तोहर बेटा दे छोड़, हमरा आर दे कह गेला अयला 12 बरस भेलै कि नहि भेलै से कौन है? हाँ मरर जी। हाँ, हमरा आर के 12 बरस भेलै तऽ तोहर बेटा तऽ वएह दिन गेलो तऽ बेटो के ने 12 बरस भेलो। मरर जी, हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतले बाबू। जोड़े ले नहीं है चौका हे गे बकलोल बुढ़िया छे। जे दिन हमे गेलिए वएह दिन तोहरो बेटा गेलो, जे दिन तोहर बेटा गेलो वएह दिन हमरा आर के बोललही, तऽ सब मिला के एके दिन गेलिए। हे हो एके रोज मरर भेलै। जी, जै दिन से हमर बेटा बन केंद्री गेले मरर जी, ओहि दिन से एक एक दिन के धर्म के गहबर में लिख के रखने छी बेटा। तऽ जोड़ि के बता देली जे 5 रोज कमे छै। हैं? ए हो दिन माजे गिनिए मरा। तो बढ़िया वाली बात छे, दिन गिन के सप्ताह बनैली। हाँ मरर जी। अच्छा कते दिन भेलै बोल? मरर जी कहलिया ने बेटा, अभी हमरा बेटा के 12 बरस नहीं बीतले बाबू। 12 बरस नहीं पुरलो यो। तोरा के कहै ले की चाहे छो ए, बेटा? एने सुन, सही से बता ने तो है लाठी देख ले। मरर जी तू की लाठी देखे भो? लाठी तो भगवान देखे हे ले गे, बेटा। भगवान ने देखे तो के बते? तो सुन, बात के मानवी के नहीं मानवी, समझे छी बुझे छी तैयो गे। हाँ तू की कहे ले चाहे छो बाबू? हमें देखी तोरा समझा रहल छी। तोहर बेटा जे केंदली गेलो, बेटा तो चल नहीं सके रहो, बेटा के शरीर टूट गेलो, कंचन काया टूट के बढ़िया बीमारी भेलो। हाँ। भेलो न गे? हाँ, जे मरर जी। आदमी के शरीर में बढ़िया बीमारी रहते ओ केना केंदली जेते? मरर जी अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहते बाबू तो हमरा जरूर कह देते गे माँ जे संसार में नहीं छियो माँ। है ना सुन, बेटा के गेला 12 बरस भेलो, बेटा चल फिर नहीं सके रहो। हमरा जे लागे छो बेटा केंदली जाय के समय में या तो कोनो नदी में झप दा के डूब गेलो, या न तो गंगा में मर गेलो, आ नहीं तो कोनो जंगल देने जे जाय है तो बाघ सियार खा गेलो, तो बेटा गेलो मर। आ जे आदमी मर जाय छै तो ओकर दाह संस्कार होइ छै, बुझै छी ने गे? मरर जी बुझै छियै बेटा, लेकिन हमर बेटा इस संसार में जिंदा छै बाबू। हेने सुनी, जे बात के छो बात के ध्यान लगा के सुन। सलाह से कहै छियो मान जो, आ नहीं तब बुझ जाई जाओ। नहीं मानबी त जे नहीं करम भेल है तो कॉपी में से है तो। तोहर बेटा जिंदा नहीं छो, तोहर बेटा मर मरर गेलो। जी हो। हाँ। हमर बेटा ये धर्मराज बाबा के पनियार रहिए बाबू। धर्मराज बाबा के रहा, कुछो के रहा। तू जाने छो बेटा, जय दिना हमर बेटा धर्मराज बाबा के पनियार बने रहे बाबू, वन से कोली पकड़ के लाभ लके रहे बेटा। हे बेला। आ जय दिन से हमर बेटा है पोपीपुर नंदग्राम से बनकेली के गेले बेटा, पोपीपुर नंदग्राम में कोयली नहीं बोले रहे बेटा। हे हो मरर जी, आज हाँ। सवेरे सवेरे बेटा हमरा अशोका वृक्ष पर कोयली बोले रहे। की बोले हे रहे? हो की बोले हो रहे? नचिए हो नच कैसी खैला कई। ए हो नचिए नच कैसी खैला कई। हरा राज सी खैला कई भगतियो आरी हे। ए, हे गे सुन, जय कोली पर तू विश्वास कर रहल छी, ध्यान से सुनिए कहै छियो। जय बेटा का कोख से जन्म दलही, हाँ 9 महीना कोख में राखली, 6 दिन सोरी साजली, 6 दिन सोरी में रहली, सारा चीज ओकर कैली, भरण पोषण कैली, बेटा के पोष पाल के जवान कैली। से बेटा तोहर भेबे न कैलो, तोरा बुढ़ारी अवस्था में तोरा छोड़ के केंदली मरे ले चल गेले। आय तू पक्षी पर तू आशा दे रहली है। हाँ मरर जी, हैं? आ पक्षी हमरा अशोका वृक्ष कोई के पर जन्मल बोले रहे हैगा, कोई के जन्मल बेटा भेबे न केलो, कोयली पक्षी है वाला छो तोर के। अरे आशा है ये बाबू कि हमर बेटा इस संसार में जिंदा बात है। के है ना सुन, बहाना नहीं बना, और कोई छे जल्दी बुझ समझ ले आ कर्म क्रिया भोज भात जल्दी से आगू कर। मरर जी हाँ। केना के हमरा सामना में हमरा बेटा के संस्कार करबो बेटा? और कोई तोरा कोई छो? हाँ मरर जी, हमरा घर में हमरा पुतहु हो छे।